लेकिन ये मोर बेटी हे, अब मैं ये बेटी ल पिता घलो नहीं हे, अब माता ल छोड़ के कइसे जाहूं? ये कन्या लेगहूं मोर साथ। इंद्रदेव कहे लगे, ये कन्या नहीं जा सके। हाँ, ये मृत्यु लोक के अंश हे, इहिंचे रही, ते देवलोक के अप्सरा, चल, तोला जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे मजबूरी बात, मेनका वो लइका ला छोड़ दिस अउ चले लगे गा, रोए लगे मेनका, बेटी, आज तोर पिता नहीं हे बेटी, आज तोला छोड़ के जावत हों बेटी, मैं का करों नोनी रे, आहा, कहता। रोज बेटी ले होते साथ छोड़ाथे, ददा तपस्या में चल दिस, अउ महतारी होते साथ ओला छोड़ के जाही, त महतारी के आत्मा बने रही हो। मेनका मजबूरी वश देवलोक चले लगे, वो कन्या ल उहाँ सुता दिस, भगवान भरोसा लइका ल जंगल में एके झन छोड़ दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ददा तपस्या में चल दे हे, अब महतारी ओला जनम कर दिस अउ देवलोक जा। नानमुन बात हे, वो कन्या एके झन न गोठिया सके, न रेंगे सके, न बुले सके, होते साथ वो लइका ल छोड़ के जाके नानमुन दुख हे वो। कइसे? ये जीवन ह भगवान के हवाले हे। वो कतका जुवान, हाँ, कोनो ल मार दिही, अउ कतका जुवान कोनो ल जिया दिही, वो कृपा ओकर हे। हाथ ऊपर सब ल ताली बजाना हे। हमरो का पीछू काल ह दौड़त हे। कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। हाँ? पहिली काल ला अब्बड़ डरना हे, काल के बड़ डर। अब वो तो 2 मिनट में काल, काल। सबके जेब में मोबाइल हे, अब फोन आ जाथे नहीं तो वो टूरा ओकर ददा ल दे, "देख गा, तोर काल आए हे।" त ददा मर जाही त बेटा जीही कइसे? अभी काकरो मरना कब का हे, कोई नहीं जानत हे। हमन काल ल एकदम सरल समझ गे हन जी। कहीं एको झन आदमी गांव मर जाए नहीं, त गांव भर सन्नाटा छा जाए। नहीं आने का? हाँ। बोला, पहिली बता दे। हाँ, शादी हे भैया, अउ सबो के काम हे, बहुत परिवार से जुड़े हे, हे नहीं? हाँ, शादी में गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मेनका वो कन्या छोड़ दिस, अब चले लगे, रोए लगे। हाँ, महतारी रोवत हे, आंख से आंसू बरसत हे, अब कन्या जंगल में परे हे एके झन गा। हाँ, भूख प्यास में रोए लगे, व्याकुल होए लगे। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। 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 ओ, मुरलिया वाले। ओ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों की। अब भूख लागे तब लइका रोए लगे जंगल में। अब जब आवाज करके रोइस नहीं, सुनसान, आश्रम में कोई नहीं हे। मेनका माता देवलोक चल दिस, पिता तपस्या में चल दे हे, अउ लइका परे परे रोइस नहीं, त एक शकुन नाम के बाज उहाँ पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे आकाश मार्ग से, आकाश मार्ग से, अरे पक्षी आगे भैया, पक्षी आगे भैया। बालिका को देखते ही, बालिका को देखते ही आनंद होगे भैया, आनंद होगे भैया। मैया की जय। हाँ, सुंदर। वो शकुन नाम के बाज रहत हे, लइका के आवाज ल सुनिस, अब आके ओकरे कर बइठ गे गा। त बाज ह मांसाहारी, नहीं, नहीं, वो आवाज ल सुन के आहे, चाहतिस ते दू चोंच मारतिस अउ बालिका के प्राण निकल जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाज जइसे आके बइठिस ओकर करा, अउ लइका ल देखिस नहीं, लइका ओला देख के रोवत रहत हे, चुप होगे ददा, अउ हाँसे लगे ओला देख के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाज कथे, अरे, वो बाज कहे लगे, मैं मांसाहारी हूँ, अब ये लइका तक सुंदर हे, हे नहीं? मैं आएँव त मोला देख के मुस्कुरात हे, नी खाओं। देख, हित अनहित पशु पक्षी व जानम, अउ मानुष तन गुण ज्ञान निधान। नहीं तो ओतका बड़ बाज हे, वो गेंदा लइका ल दू चोंच मारतिस नहीं, प्राण निकल जातिस। अतका तीव्र रथे ओकर आँखी हा, तो हा 2 किलोमीटर में उड़ात। अब मुसवा नान चल निकलही, तेला देख डारथे। उहाँ उतरही अउ चाप ले धरही अउ चलते चल। चिरई, हाँ, कुकरी चिंया मन ल नहीं बचा। कुकरी चिंया मन चरत रही, अइसे करी कहीं, मैं अंदर देखी नहीं, रब ले धरथे अउ चल देथे। मांसाहारी, अब उहाँ कोनो नहीं हे रखवार, चाहतिस तो वो लइका ल दू चोंच मारतिस नहीं, दू घांव पंजा म धरतिस नहीं, तो प्राण निकल जातिस। लेकिन वो बाज, अतका बड़ बाज हे, आके बइठिस, लइका ओतका जुवार ले रोवत रहिसे, अब बाज ल देखिस तब हाँसे लग गे। वो बाज के मन में घलोक दया, हित अनहित पशु पक्षी व जान, अउ मानुष तन गुण ज्ञान निधान, हित अउ अनहित पशु पक्षी घलोक जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाज कथे, बालिका इसने नहीं जीवित हो, मैं छोड़ दूं तो दूसरा जीव खा दिही, एला लेगों कहाँ लेगों? तब आकाश में उड़त रहे, तब बाज ल ज्ञान हे कि अउ आश्रम हे, साधु मन अउ निवास करे, उहचे लेग देथे। वो बाज अइसे प्रकार के धरिस वो लइका ला, देखो करी तो खरोच आतिस गा। हाँ, कोनो खरोच से धरबे ते, अउ कोनो ल अइसने स्पर्श करबे ते, प्रेम से स्पर्श करबे तेकर बात अलग हे, अउ कोनो खरोच से पकड़बे तेकर बात अलग हे। वो बाज भले मांसाहारी, लेकिन अइसे धरिस ला, उड़े लग गे लइका ला। लेकिन एको कनी खरोच आतिस, वो लइका ल धर के आकाश मार्ग म उड़े लग गे। तब, अजी हित अनहित, हित अनहित, पशु पक्षी व जान, पशु पक्षी व जान। मानुष तन, मानुष कण्व ऋषि के आश्रम में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान महात्मा हे, साधु मन सब पूजा पाठ करत हे, अउ बड़े महात्मा रहत हे, अइसने माला धर रहे, अइसने। हमरो गुरु जी दे हे, तेला राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोड़ी जपबे। भगवान के नाम, आँखी मूंदे हे, राम के नाम जप करत हे। हाँ। हे नी, माला जाप करत रहे, ओतकी जुवार। हाँ, हाँ। हे नी, कई झन मन अइसन धोखा धोखा तऊ जाता होही। ओकरे सेती कई झन मन जा, ले जाओ, जाओ। इहाँ भोसड़ी थोड़ी चबात रहे। कइसे करबे अब? हे नी, एला बइठार काकर लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे भजन करो, वो तो भागी हो। कहीं कहीं करबे तब चाबही। देखो कहीं कहीं हालत डोलत रहे तो नहीं चाबे। छोड़ ना, भजन करत काला चाब दे बहिनी कहीं। उनकरो मन के समूह हे। काका, तुमन पइसा सकले बर समूह बनाए। अउ वो मन चाबे बर समूह बनाए। कोई भजन नहीं करी, कितना चाबना हे वाला अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। वो कण्व ऋषि के आश्रम में बाज लान के लइका ल सुता दिस अउ बइठ गे पेड़ में जा। एला देख के इन मन साधु मन कथे, "अरे, ये बाज मांसाहारी हे, अउ का चीज ल लान के डाल दिस हे?" अउ सुधी चीज ला जाग देखथे त लइका हंसत रहे गा। "अरे, ये तो बालिका हे।" अब एला कोई खरोच नहीं हे, काकर बालिका ले लान दी? कई महात्मा ल बताई, "महाराज, कइसे? ये बाज ह मांसाहारी हे, हे नी? अब मांसाहारी के बाज ह ये बालिका ल आश्रम में धर के लान ले हे महाराज। अउ कोई खरोच नहीं हे, कोन जनी काकर लइका हे, ओकर माता पिता का करही?" अइसे किहिस नी, त बड़े महात्मा महाराज देखे लग गे। आँखी मूंद, साधु मन सब जानथे, आँखी मूंदथे त हम सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। आँखी मूंदथे त महूँ रे साल करन का, कते करे भोथली कहीं नहीं दिखे। भात खा सुतइया मन दिखी हो, ओमन कर्मयोगी, हम सब भोगी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखिस हे, त जतका चरित्र हे, तेला देख डारिस हो। विश्वामित्र अउ मेनका के ओकर पुत्री हे। विश्वामित्र तपस्या में लीन हे, अउ ओकर दई देवलोक चल दिस। हाँ, कहे लग गे, कण्व ऋषि कथे, हाँ, ये हमर बालिका हे। आज ले हमर आश्रम में रही, अब बेटी के बरोबर एकर पालन पोषण करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माता जनम देती देवलोक चल दिस, पिता तपस्या में लीन हो गे। अब ये लइका दूसरा साधु मन कर समय बितात हे। तब कइसे छुड़ाहूँ दाई ओ, दू बूंद लहू के तोर लाला ला, दू बूंद लहू के तोर लाला ला। कइसे छुड़ाहूँ दाई ओ, दू बूंद तोर लाला ला।